बाबा लगातार बरसातन सबब मजदूरी किथे भी ना है लगी। ॿियो त घर में कुछ भी ना है। मूं वटि बि का शइ कोन्हे। बाबा मुंहिंजा बच्चा बुख ते वेठा आहिनि, बुख ते। उधर बंदि आहे। बचा बुढ़ा लुढ़ी वया उदास हर निगाह मुट्ठी में जण तसा हुआ किथे न का पनाह जमीन बिछाणु आई छित आहे आसमान करे छॾियो त छा अथई। हेलो सिगरेट पींदे? मुंहिंजा बच्चा बुख ते वेठा आहिनि ऐं तूं तो मूंखे चई त सिगरेट पीअंदे। ईअं नथो चई सघी त बाबा 5-10 किलो अटो थी तूं वठी वञी पंहिंजे बच्चनि खे खारां। निकिर हितां निकिर हल। मुंहिंजा परवरदिगार तुंहिंजी नगरी में अहिड़ा बि माण्हू आहिनि, तूं ई ॾियण वारो आहीं, बंदो बंदे खे छा ॾींदो। ऐं मुंहिंजा मौला तूं बुखियो उथारींदो त आहीं पर बुखियो सुम्हारींदे न। मुंहिंजा मौला इहो तुंहिंजो वाइदो कयल आहे। होॾा मुंहिंजा बच्चा बुख ते वेठा आहिनि, नंढड़ा नंढड़ा मासूम। ऐं मुंहिंजा परवरदिगार ये असांजा जेके वॾा माण्हू आहिनि इमदादूं वठी खाई विया कंहिंखे रुपयो कोन मिलियो, रुपयो कोन मिलियो। ऐं मुंहिंजा मौला उन्हनि जो पेट मरण खां पोइ क़बर जी मिटी भरींदी। असांजे मस जी ॻाल्हि न आहे, असांजा हक़ था खाइनि, असांजा हक़। अरे तव्हांखे कहिड़ी मजाल जो तव्हां ग़रीब जा हक़ था खाओ। अरे उन्हनि खे ॾियो न। असां केॾां वञूं मुंहिंजा मौला, केॾां वञूं। किथे न का पनाह ज़मीन बिछाणु आई छित आहे आसमान करे छॾियो त छा अथई। ओ सा